रायपुर महापौर एजाज ढेबर के घर ले देर रात गईस ईडी के टीम। रात भर बंगला के बाहिर डटे रहिन समर्थक। बाहिर आत ही महापौर ला कंधा म बइठा के जिंदाबाद के लगाइन नारा। रामनवमी म भगवान राम के ननिहाल अउ मां कौशल्या मंदिर चंदखुरी धाम म बिहनिया ले भक्त मन के लगिस भीड़। अपन मनोकामना पूर्ति बर दूर-दूर ले पहुंचथे लोगन। भगवान राम के मनाए जावत हे विशेष जन्मोत्सव। गृह विभाग के सचिव के नाव ले फर्जी पत्र जारी कर अंधविश्वास फैलइया के खिलाफ कार्रवाई करे के बात कहे के मामला म अब गृह विभाग लिहिस संज्ञान। अवर सचिव ह करवाइस एफआईआर दर्ज। अज्ञात आरोपी के तलाश म जुटिस राखी थाना पुलिस। कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता अउ जनसंचार विश्वविद्यालय म कुलपति बलदेव भाई शर्मा के योग्यता ल लेके दायर करे गए याचिका ऊपर हाईकोर्ट ह राज्य शासन, यूजीसी अउ कुलपति ल नोटिस जारी कर 4 हफ्ता के भीतर मांगिस जवाब। मनरेगा योजना के तहत पंजीकृत अकुशल श्रमिक मन के 1 अप्रैल 2023 ले बढ़ाए गईस मजदूरी दर। अब मनरेगा के मजदूर मन ल प्रतिदिन 221 रुपया के दर ले मिलही मजदूरी। बलौदाबाजार कसडोल थाना क्षेत्र म शादी म शामिल होके लहुटत मेहमान ले भरे ट्रैक्टर ट्राली पलटे ले दू महिला के हुईस मौत। लइकन समेत 20 ले जादा लोगन हे घायल। 24 घंटा म जिला म दूसर बड़का घटना। धमतरी के बगौद गांव म नवजात के मौत के रहस्य ले उठिस पर्दा। नवजात के हत्या के आरोप म मां ल करे गिस गिरफ्तार। कातिल मां दिनेश्वरी बंजारे ह दू लइकन के पालन पोषण म परेशानी होय के कारण 7 दिन के नवजात शिशु ल तालाब म फेंक के उतारिस मौत के घाट। कांकेर अंतागढ़ थाना क्षेत्र म पति ल जान से मारे के कोशिश करइया पत्नी ल पुलिस करिस गिरफ्तार। तुलसी चौरा म पूजा करे ले मना करे म गुस्साए पत्नी रामबाई आंचला ह अपन पति ऊपर सिलबट्टा ले हमला कर हो गे रहिस फरार। भिलाई स्टील प्लांट के गेट नंबर 1 म देखे बर मिलिस 200 फीट ले ऊंचा बवंडर। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइस के ये अतका शक्तिशाली होथे के कोई कार या गाड़ी ल घलो खींच के आकाश म काफी ऊंचाई तक ले जा सकत हे ये बवंडर।